नमस्कार संगवारी हो, मोर नाम हे गंगा मोहले। मैं आप मन ला मोर यूट्यूब चैनल मोहले म्यूजिक लाइफ में आप मन ला स्वागत करत हूँ। तो अगर आप मन मोर चैनल में पहली बार आए हो तो मोर चैनल ला एक बार सब्सक्राइब भी कर दहा, और अच्छा लगे तो लाइक मार दो, बेल आइकन ला दबा दहा। तो संगवारी हो, चला आप मन ले एक आदमी ऐसे सख्त से लेके जावत हूँ जो गांव देहात के ही रहइया है, लेकिन गांव देहात से कुछ हट के काम करथे, हट के बोली भाखा ओकर, हट के ओकर एटीट्यूड जो भी है ना ओकर, गांव देहात से कुछ हट के, लेकिन रहइया गांव के ही है। लेकिन ओकर जबान ला जब सुनहा ना तो एकदम से गदगद हो जाहा। लेकिन ओ सख्त बहुत दिखा मा कि कुछ अलगे है, हट के ही, ओकर बोली भाखा हर चीज हट के है। तो चलो, ओ सख्त से ज्यादा टाइम ना लेते हुए मैं आप मन ला ओ सख्त से मैं आप मन ला मिलाना चाहत हूँ, जेकर नाम मैं हा ओतके में बताहूँ और ओकरे मुंह से आप मन सुनहा, त आप मन ला अच्छा लगही। ठीक है, तो चलो, ओ सख्त से मैं ज्यादा टाइम नहीं करते हैं, ओकर से मिलाहाँ। आप मन ला ज्यादा टाइम नहीं कर रहा हूँ, टेंशन मत लो, बहुत ही हंसी के लोटपोट एकदम दीवाना है, आप मन ला हंसवा के गदगद कर दिही। आप मन ला ज्यादा टाइम नहीं करते हुए मैं ओ सख्त से मिलाहूँ। बहुत ही एकदम उत्सुकता होती है ना कि कौन है, कैसे, कैसे टाइप से बोलही, भारी है जैसे करके। तो ज्यादा टाइम नहीं कर रहा हूँ, ओ सख्त से बहुत जल्द मिलाहूँ, गांव देहात के रहइया जेकर नाम है, वही है बताही। ठीक है, तो ज्यादा टाइम ना करते मैं ओ सख्त से मिलाना चाहता हूँ, हंसी के लोटपोट और हंसी के दीवाना से। तो ये हरे आप मन के बीच में लात हूँ, ये हंसी के दीवाना और हंसी के में लोटपोट करने वाला। दिखा मा तो डेंजर है, शकल से दिखथे, अकल से पता नहीं का होही, तेन मन नहीं जानो। त आप मन ला एकर से मिलाथन। वैसे आप मन के नाम का है? मोर नाम है भैया सुन मेरे, अउ सरपंच के ओकर भाई टूरा मोर दोस्त बिकट मारू। हाँ, हाँ। अच्छा, त वैसे आप मन कहाँ के रहइया दादा? मैं है इहें के चुचरुंगपुर डौका घाट के, अउ बाबा के लंग कीर्तन की गवाही में। देख के थोड़ा हिसाब से बोला जे, पब्लिक डरा जी त मोबाइल छोड़ के भाग जी, फिर ओकर मोबाइल के का होही? नहीं हो भैया, इसमें ते घबरा मत ना गा। आखिर सरपंच के भाई टूरा मोर दोस्त है गा। अउ मैं रहिथों गुना गांव निवासी हूँ, अउ चुचरुंगपुर डौका घाट में ससुराल रहिस। का करबे भाई, डौकी छोड़ के भाग गे। अरे संगवारी हो, एकर दुख ल सुन के मोला बहुत ए लगत हवे, का बताओ, जबरदस्त एकदम से एकर दुख ल मोला सहे नहीं जाते, लेकिन मैं का बताओ, लेकिन एकर इंटरव्यू आप मन कैसे लगिस हे रहइया, अगर आप मन एकर से काम हो तो आप मन जरूर एकर से एक बार कांटेक्ट करके मिल सकत हा। वैसे आप मन मोबाइल नंबर एला बता दो, ताकि आप मन जल्दी से कांटेक्ट कर ले। भैया, मोर नाम, मोबाइल नंबर है 8520830137। मैं हाँ कॉमेडियन हूँ, यूट्यूब चैनल हमन रील टाइप बनाथन गा इंस्टाग्राम। संगवारी हो, एकर चैनल में जाके देख सकत हव, अउ एकर नाम आप मन ला बताइस हवय, फलाना ढकाना का नाम बताइस हवय, मैं नहीं समझ पाया हूँ, लेकिन आप मन ला बहुत अच्छा लगिस, एकर मोबाइल नंबर ला लिख लू अउ दिमाग में बसा लू, अउ एक बार एकर से मुलाकात जरूर कर लू। तो वैसे त आप मन के ये बोलिया है थोड़ा हट के गांव देहात से, का बात है भाई, का बात छिपे है वहाँ? नहीं भैया, सब एक ही स्टाइल में रेंगथे, तो मैं विश्वन मेरी ना अलग स्टाइल में रेंगथे। और साले पुष्पराज टूरियन के सामने झुक के मैं झुकाऊं नहीं रे। मोर नाम है विश्वन मेरी। गुना गांव के निवासी हूँ। और सरपंच के घर भाई फिर हमारे दोस्त है, ज्यादा बात नहीं करे हैं। तो देख, इंटरव्यू ले, ठुठा लेबे भाई। अरे, त ये हमर छत्तीसगढ़िया बड़ा कर है गा, इंटरव्यू लेवत हा, लेकिन महू साला डर लगत हे, कैसे करके मैं लेवत हा संगवारी हो, तेला मही जानहूँ। लेकिन वैसे आप मन के देखत हो, महू थोड़ा अचंभा लगत हे मोर, लेकिन डरो लगत हे, लेकिन थथमथा के महू हा लेवत हा गा। गाना का अच्छी नहीं? हाँ, हाँ, हाँ। अरे रे, गाना है गा। ऐसे तो लहरे दीवाना ला तही है लिख के दे रहे का सियान। मोर समधी है गा, मोर ऐसे का? काका के खटीरा के दमान कितना सारा है। हाँ। हाँ। अरे मैं आज जाने हो जी, इसने कि तो हमला मिला नहीं लेके जी, अतका दिन हो गए मिलाबर नहीं लगे साहब। हाँ, तो आप मन पूछबे नहीं करे भाई, तो मैं कहाँ? अरे हाँ यार, इहो तो बात हवे। त ये सब होलिया एकदम से का बात है, रउत रुत मन असन एकदम से। मैं चू मर दाई जैसे। अच्छा, लेटेस्ट, लेटेस्ट। हाँ, एकेच फैशन, एकेच फैशन। अच्छा, ये गांव के लेटेस्ट फैशन है, हाँ, गांव में हमन ह शहर के मन ला देखथन त एकदम से कुछ हट के रहिथे। एक गांव देहात मन के लेटेस्ट फैशन है, लेटेस्ट फैशन। हाँ, एटेस्ट फैशन, एटेस्ट फैशन। ए भैया, कैमरा मैन सुघर लेवे मोर चेहरा ला, हाँ, माँ 1 किलो पाउडर खा खाए हो रे। ऐसे का? सुबह सुबह ला, अतका सुबह ला? अच्छा यार, सुबह माँ कसम। मार एकदम से। मोर जे गंगाराम मोहले म्यूजिक लाइफ आवत कहिस ना, टूरा बताई के, मोर डीडा बताई, ठाड़ा टीवा मा, त मैं ना 1 किलो बोलो प्लेट ला ठाट आए होले। अरे एकदम से जी, भूखमरा खानदान के सोच जी, एकदम से खा के नहीं खा। ये ते मोर बाप है ना, डबर डबर ढड़ है मोर, ठाहूं, तालाब में। त उसे तोर खाना पीना तब देख के मोला अलकरहा लगत है, कोटना में खात है, ऐसे लगत है। त कतेक कन से खात हो खाना न गा? कोटना झरना में नहीं खावन भैया, हमन है ना, सेप्टिक नहीं है गड्ढा। हाँ, हाँ। तो वही में पानी ला मोर जीजा भरथे, तो वही में नहाथन रे। अइसे, त अपन जीजा संग रहिथस जी? हाँ। त तोर दाई ददा मन कहाँ हे? मोर दाई ददा मन घर में हे, एती घूमे ल मैं जीजा संग आथों। अइसे का? हाँ। त ले ना, एकाध ठा गाना वाना सुना दे, हमर जनता मन कतका बेर ले वेट करत हे, एकाध ठा ले ना सुना दे। ले एकाध ठा डलाक मार के सुना दे जी, मतलब थोड़ा अच्छा से फेमस वाला मारबे। दे ना, दे ना। अइसे अभी तो फेमस में पुष्पा राज चलत हवय, त पुष्पा राज के थोड़ा से मार देते कि थोड़ा कहत हूँ। अरे बाबा के लंग ढंग कीर्तन में आवाज नहीं करूंगा मैं, पुष्पा राज और झुका नहीं टूरी के सामने का। अइसे क्या जबरदस्त मारिस जी। त उसके बाद अभी हमर छत्तीसगढ़ी में ना बहुत फेमस चलत हे, का चलत हे अभी? ये का चलत? अभी तो हमर छत्तीसगढ़िया में धान लगे चलही पडला। हाँ, अच्छा, धान लगे चलत हे। 18 रुपया हेक्टर, 18,000 हेक्टर में ना धान ठोटाई चलत हे, धान ठोटाई। त धान खोचे जाथस जी? नहीं, मैं नहीं। एकदम ठुठू असन दिखत हे ना। गाय ला। Congratulations. अच्छा, ये काय हे? ए, नहीं तो मोर गाँव ना, ई कुआं पानी फेंके धर ले, आज रात के छुपे में, अच्छा। अच्छा, मैं हा कहत रहे टावर का हमर एयरटेल के साले पूरा नेटवर्क हे गड़बड़ा जी कहत रहे मैं तो। ने लोकल टावर नो हे, गए हे ना, ओ हमर कका अंबानी दरी चला माँ के सो, जियो के सिम चलावे भतीजा के तेल रखे। अरे पूरा भारत हे जियो के सिम अभी चलत हवय। नहीं, हमर कका पर्सनल दे। हाँ, तैं हा आप मन उससे कौन सा सिम ला चलात हव? मैं चलात हूँ एयरटेल के रे। तबे बाय बाय करत हे गा। बाय। मत छुए, गलत हो जाई। तबे बाय बाय करत हे। मैं कहत साला जियो हतका झन चलावत हे त कच कच होत हे। एहर कइसे बाय बाय करत हे? मैं कहत तबे। इसने बाय बाय करथे भैया हमर ह। एयरटेल हा इसने बाय बाय करथे। संगवारी हो, एयरटेल के सिम हा बाय बाय करथे त एयरटेल के सिम लगाहू। देखा जियो एकदम अटक फटक के चलथे। कइसे बाय बाय करथे तेला। त अभी फेमस चलत हे सतनामी डउका के, One hour later. महू सतनामी डउका देखा। Another one. पहचान? नहीं, जान डरे। बने अस देख ले सतनामी डउका। ऐसा, हाँ, ऐसा तो है। Another one. तो दिखत तो नहीं, तमई का टोला डउकी लगत। नहीं, डउका का दिखत ऐसे बात नहीं है। हाँ, बेबी, सुन, तुम्हार मेरी अउ ना, सरपंच के भाई तो मोर दोस्त हे, पूछ लेबे। अइसे कै साल हो गे तो चलत हे दोस्ती ला? हाँ, कम से कम 20 साल हो गे भैया। अइसे? हाँ। तो उमर कतेक हो गिस होही तक? हमर उमर अभी ना 2.5 साल चलत गा। अइसे? हाँ, हमर उमर 2.5 साल हे। छत्तीसगढ़ में फेमस सतनामी डउका चलत हे उचार में, लेकिन आप मन के गाय ला देख के मोला थोड़ा डाउट, मोरे डर हे, सिग्नल थोड़ा बाय बाय मत करे। नहीं भैया, मोर बस नहीं है, मोर एक झन। तो तुमन कै भाई बहिनी हो? इसने कै भाई हो तुमन? हमन हा पाँच भाई हन भैया। सबो टावर बाय बाय करथे का? हाँ, अभी एक झन ला बुलावा का? ले तो बुला, देख लेते हैं भाई। ए भैया, बगल में आ तो थोड़ा। अरे भाई, एकर जुड़वा भाई, एकर से छोटे भाई, एकर आगे हुआ है, देखबे तो एकदम से हल्का रहे, बाकी एकदम लाल मुड़ी कस दिखत हुआ है, टेटका सन। तो वैसे अपन के नाम का जी? मेरा नाम है हरबन और कुछ नहीं बोलना चाहता मैं। अच्छा, हरबन, चल ठीक है। वैसे इकर मन से गोठ बात है, अपन माहौल बने लगिस हवय, लेकिन मोला साला डर लगत रहिस जी करे हे लेके। मैं जीजा वाला हूँ, बड़े बड़े गुंडा है। तो मैं कुछ यार नहीं दिया, ही मैं नहीं बुलाऊँ। कहाँ से तैं आगे? भाई ना। ऐसा मत करा भाई, मोला कुछ यार मत। खना शिवम है, शिवम मुंडेली ना गुंडा है। Wait, what? हाँ। ऐसे? हाँ। अब मैं जात हूँ यार, मोर टाइम हो, नाइट हो गई ना, अच्छा, ठीक, मैं जात हूँ, मोर ड्यूटी रहिथे दिन भर रात में, ठीक है? हाँ, चला, ठीक है, ता, चल, ठीक है, ता, हमला जनता के बीच में अच्छा करे हो, बाकी हाँ, ऐसने आवा करो ना भैया, रोज रोज। आपन भैया मौका दे ता जरूर आबो, ऐसे बात हाँ, नहीं। हाँ, नहीं भैया, हमारे पे टाइम नहीं रहा, का करबे, टाइम नहीं मिला, ठाले ला, भैंसी चराथन यार हमन। चला, ठीक है, अच्छी बात है। हाँ, जय जोहार, जय। तो संगवारी हो, आप ला कैसे लगिस हवय करबे, कैसे लगिस वीडियो हा, आप मन कमेंट के माध्यम से बताहू। आप मन ला हंसी गुदगुदा छोटे से रहिस हवय, गांव देहात के रहने वाला, आप मन मिलो कर से कैसे लगिस हे, आप मन कमेंट के माध्यम से जरूर बताहू। अगर हमर वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो लाइक जरूर कर दहू और कमेंट करहू घला और सब्सक्राइब करके बेल आइकन ला दबा देहा। बाकी so thanks, all the best.